त संगवारी हो, मोर देवर मन ह गाड़ी पार्क करके आत हे, मोर बहन के उल्टी होथे, त बैठे हूँ मैं बाटा ला धर के, अउ चल कहिके बोलत हवय, त ओह नइ जा सकव, नइ चढ़ सकव, ऐसे कहिके नइ आवत हे। त हमन ह ओ साइड ला घूमे के बाद अब हमन ह ऊपर जाथन, जहाँ उलट हे संगवारी हो खूंटाघाट बांध के। त एमा घुमावदार सीढ़ी हे, त अब हमन ह ऊपर चढ़ने वाला हन। त चलो चढ़ के आप मन ला हमन ह ऊपर म दिखाबो। हाँ, कै सीढ़ी गिने हस का? एक, दो, तीन, चार। ओला नहीं कहात हूँ, सबो कै सीढ़ी हे कहात हूँ, बहुत इहे तक के का? मैं बहुत वो ऊंचा तक के वही गोल राउंड कहात हूँ। अरे, ये वाला चालू है। नहीं, ऐसे थोड़ी भी है, ये सीढ़ी इहे तक गे हे, मैं ऐसे राउंड के कहात रही हूँ। अब बोल ना। का बोला? कुछ कैसे लगत तोला इहाँ घूमे ला आए हस त? बहुत शानदार है, बिलासपुर के खूंटाघाट है, बहुत फेमस खूंटाघाट है दोस्तों। आइए, आप भी देखिए अपने फैमिली के साथ, दोस्तों के साथ एंजॉय करिए। गर्मी के दिन में थोड़ा सा उजड़ा उजड़ा लग रहा है, लेकिन बरसात और ठंडी में आएंगे तो काफ़ी मज़ा आएगा आपको। आइए, देखते हैं ऊपर का नज़ारा कैसा है। ओ साइड अउ मंदिर हे, तइसे लगथे। ओ साइड अउ मंदिर हे का? ओदे दिखत हे ऊपर म। हाँ, वही कुछ मंदिर। हाँ। ओती वाला पैदल चल चला आते ना, तो इही साइड आते ना ओदे। हाँ। कतका दूर ला पैदल आतेस? ओ जेन में ले जाबो कहात हे, तेन में। हाँ। तो देख सकत हो नजारा कतका अच्छा है। ऊपर से चढ़े के बाद संगवारी हो बहुत ही अच्छा लगत नजारा हा। अउ काहे अभी गर्मी के दिन आ गए ना, त पूरा पतझड़ के समय आगे, पूरा पेड़ पौधा के मतलब पत्ता मन ह झड़ गे हवे संगवारी हो, त थोड़ा नजारा अलग लगत हे। अउ बरसात के दिन म पूरा, पूरा भर जथे, त पूरा, हाँ, पानी छलक के में आथे नीचे। हाँ, बरसात के दिन म अउ ठंडा के दिन म ना एकदम देखे लायक हरा भरा नजारा रहिथे। त यहाँ पास आप मन देख सकत हो संगवारी हो, जो डैम बने हुए हे ना, बरसात के दिन म जब पानी ओभर होथे, त यहाँ से छिलक के पूरा यहाँ झरना का पूरा बहथे, जो चट्टान नीचे म हवे, वहाँ पास गिरथे संगवारी हो। त चलो, हमन ह ऊपर चढ़ के देखाबो। खैर, मैं पर गया। देखा दोस्तों, ये खूंटाघाट डैम है, इतना बड़ा, बहुत विशाल खूंटाघाट डैम है। हमर कवर्धा में है सरोधा डैम, ओकर से कई गुना ज़्यादा, सरोधा डैम से भी बड़े है। आवा ना। बहुत शानदार डैम है, बरसात के समय में ये काफ़ी विकराल रूप लेथे है। ओ, चढ़ देखिए, बहुत शानदार है। बोटिंग वोटिंग भी चलथे वो साइड। ये अपन मन के डैम के मुख्य पार्ट है, जहाँ से पानी ह निकल के पूरा नहर साइड जाथे। ओ ऊपर में अउ कुछ हे का? अभी गर्मी ये पूरा पानी जब ओभर होथे त इहें से बाहर निकलत होही ना? बरसात के दिन में काफी एकदम भाई बहुत जबरदस्त बड़े जन बने हे, खतरनाक टाइप के। काफी कुछ नजारा देखे मिलथे बरसात के दिन में, बहुत शानदार नजारा रहिथे। काफी पर्यटक मन आथे यहाँ देखे बर, परिवार के साथ, दोस्त मन के साथ। अभी गर्मी के दिन है, पानी कम है। बाप रे। जब बरसात होथे तो पानी जब ज्यादा होथे तो यहाँ से बहथे, बहुत सुंदर नजारा दिखथे। अरे। तो संगवारी हो, जैसे कि अभी मोर देवर बताइस हे कि बरसात में जब पानी ह उलट चलथे ना, भर जथे, त एक नंबर देखे लायक नजारा रहिथे। बहुत ही अच्छा शानदार लगथे संगवारी हो ओ टाइम। अउ ये जो आप मन ह ए तरफ देखत हव, फ्लोरिंग पहली नहीं होए रहिस हे, अभी अभी फ्लोरिंग होए हे, त सोचव कतना अच्छा रहत होही ओ समय के नजारा ह। घूमे बर, मतलब पिकनिक स्पॉट के लिए बहुत ही अच्छा अउ बेहतरीन जगह हे संगवारी हो। अगर आप मन ला भी घूमना हे त एक बार जरूर आहू, आप मन ह अपन फैमिली के साथ आ सकत हव यहाँ पास घूमे ला। बहुत ही अच्छा व्यू हे, शानदार, एक नंबर लगत हे संगवारी हो। अउ नीचे म मगरमच्छ हे, सुने रहे। हाँ, मगरमच्छ। हवे न? अब कौन कौन आए हैं? ए कुरकुरे मछली मन हवे, झूमत हवे, देख तो, देख के देखा, खाही। लेना। तो संगवारी हो, मैं ह कुरकुरे देने वाला हूँ अभी मछली मन ला, आके खाथे कि नहीं, चलो देखथन। देख तो झूम गए। अरे बाप रे। हाँ, खाए बर देख तो, वाह, बहुत अच्छा लगत हवे ना। सब मैं खाहूँ, मैं खाहूँ कहिके सब झूम गए। अउ दे देत हवे एक आध दो ठो। पूरा मछली मन तो यहीं पास इकट्ठा होवत हे खाए बर। ए दे, अलग-अलग सब ला मिल गए। त संगवारी हो, आप मन ला खूंटाघाट बांध देख के कैसे लगिस हे, अउ आप मन आए हव कि नहीं आए हव, कमेंट करके जरूर बताहू। अउ खूंटाघाट बांध आप मन ला कैसे लगथे, उहू ल कमेंट करके जरूर बताहू। त हमला तो बहुत अच्छा लगिस हे, काबर कि ये बहुत बड़े डैम हे संगवारी हो। अतका बड़ डैम देख के मोला बहुत पसंद आइस। मारे के लिए यार। चलो आगे चल के दिखाथन संगवारी हो का का हे तेला। देखे आज मछली कुरकुरे डाले हन, ओकर बाद तुरंत मछली मन झूम गिन। यहाँ तो छोटे-छोटे मछली हे संगवारी हो, अउ बहुत बड़े-बड़े मछली भी हे। अरे मगरमच्छ भी हवे, सुने हव मैं। मगरमच्छ भी हे। अउ सोच, मतलब ऐसे लगत हे ब्रिज हे, एकदम बहुत मजबूत बने हवय। क्या नजारा है। बहुत ही सुंदर नजारा है संगवारी हो। आप मन अपन फैमिली के साथ एक बार जरूर आओ यहाँ पास घूमे ला, आप मन के दिल खुश हो जाही। हमन तो आए हन पहली बार, मगर बहुत ही, बहुत अच्छा लगिस हे। आप मन आहू ना तो आप मन ला जाए के मन नहीं करे यहाँ से। सनग्लास चश्मा लगाय ल पड़त हे, काबर कि हमन ह गर्मी के दिन म आए हन। मार्च, फरवरी के महीना म आए हन, त हाँ, मार्च। मार्च लग गे। मार्च लग गे संगवारी हो, बहुत तेज गर्मी हे। अभी से गर्मी इतना बढ़ गे, सोचो कि अप्रैल में कतना रही गर्मी ह। त हमन ह गर्मी सीजन में आए हवन, त पूरा पेड़ पौधा के पत्ता मन झड़ गे हे, त हरा भरा नहीं दिखत हे नजारा ह, मगर फिर भी बहुत अच्छा लगत हे। गजब के लगथे संगवारी हो, जब इमे ले झरना जब गिरथे ना, त एक नंबर व्यू आथे। अउ ओकर जो ऊपर आथे उड़ के हवा ह, वो ठंडकता पहुंचाथे शरीर में संगवारी हो, कि मन गदगद हो जाथे। कैसे?